अभी छत के 3-4 गो सीढ़ी ही चढ़ल रहनी कि बीवी बोली, कहाँ जात बड़ा? पति, चिड़िया के दाना डाले। बीवी, तहार चिड़िया 7 दिन खातिर मैके चल गइल बिया, नीचे आ जा। दांत के डॉक्टर, तहार दांत निकाले के पड़ी, काहे कि तहार दांत सड़ चुकल बा। राजू, हाँ तो कितना पैसा लागी? दांत के डॉक्टर, बस 500 रुपया लगी। राजू, 50 रुपया ले लो और थोड़ा सा ढीला कर दो, निकाल तो हम खुदे लेम। एगो महिला एगो साधु के पास गईली और बोली, महाराज, रउआ प्रवचन में कहले रहनी कि अहंकार सबसे बड़ा पाप ह। जब हम आईना देखनी ह तो सोचनी है कि हम कितना सुंदर बानी, तो हमरा बहुत अहंकार हो गइल ह। अब हम का करी? साधु, बेटी, ई अहंकार ना ह, गलतफहमी ह, और गलतफहमी कोनो पाप ना हो। 4 गो दोस्त होटल में खाना खइला के बाद बिल देवे खातिर आपस में उलझ गइल लो। आखिर में तय भइल कि जे होटल के सबसे पहले चक्कर लगा के आई ऊ बिल दी। मैनेजर साहब सीटी मरले, चारों दोस्त भाग पड़ले। 10 दिन हो गए, बेचारा मैनेजर आज भी उन लोग के इंतजार करता रहे। टिल्लू लड़की से, हम 18 साल के बानी और तू? लड़की, हम भी 18 साल के बानी। टिल्लू, तो फिर चलो ना, शर्माए के का बाए में? लड़की, कहाँ? टिल्लू, अरे पगली, वोट डाले और कहाँ?